रंजीत भैया। का हो मधुकर भैया? हाई देखा है भौजी के हाँ हो। ऐसे थी मनरेगा बड़े जोरों पे चलत बा। अरे रोज चाले भौजी हो। भौजी ड्यूटी करैली हो। हाँ हाँ सुना सुनावा। हे जारी बा भयवा जारी बा मनरेगा में नौकरिया जारी बा देख भौजी बनल अधिकारी बा मनरेगा में नौकरिया जारी बा ओ भैया। अरे हाय ये भैया हाँ भैया बोला। तनी भौजी के फैशन देखा हो। हाँ हाँ बड़ी फैशन करे हो। रहिया चले ली अब तो सेंट गमकाइल हो सेंट गमकाइल। हे एयर फोन कनमा में हाथ में मोबाइल हो हाथ में मोबाइल। भैया हो आज भौजी बड़ा फिट लागत बा अरे हो। भी नहीं आज बड़ी सजत सवरत रहल। ऐसन साड़ी पहनले हवे हाँ और दहिया पे बनारसी हे दहिया पे बनारसी साड़ी बा मनरेगा में नौकरिया। वाह रे वाह। और सुनिए भैया हाँ बोला हो। फैशन में भौजी बाटी दीवानी हाँ भैल दीवानी। हर बैठी नहाय मांगई भैया से पानी हाँ भैया से पानी। अरे घरमा में उनकर जिम्मेदारी बा ए घरमा में उनकर जिम्मेदारी बा मनरेगा में नौकरिया जारी बा।
लेके भौजी चलाई हो। अरे भैया बहुत बड़ी बड़ी बैग लेके चले ले। सुना हे बैग लटकाया रोज जाली मीटिंग में, हाँ जाली मीटिंग में। भैया के सहे जाई खाना बनवा तू दिन में हो, बनवा तू दिन में। अरे पड़ल मधुकर पे विपतिया भारी बा मन रे गमे नौकरिया जारी